पिछला भाग में रउरा सुनले बानी की मेंटल आ सुबोध रात में सुनंदा के कमरा से आवे वाला हल्ला के सच्चाई जाने खातिर जाला। उहाँ जब रणविजय आ सुनंदा से सच्चाई के पता चलेला त ऊ चौंक जाला। सुनंदा साकेत के ओकरा से प्यार समझेले। दोनों जाना एक दूसरा से मिले वाला रहले। फिर रणविजय दीवान साहब के वसीयत के बारे में बतावेले, जवना के चलते सुबोध भी साकेत निहन उदास हो जाला। दोनों अपना कमरा में आके और जंगली लड़का के पपोरी से रिश्ता सुलझावे लागेले। साकेत सुबोध के मनावेला और फिर दोनों जाना आधा रात के पाव ताई के भूतिया कमरा में जाके ओकरा डेयरी दूध आ पपिन के खाना खियावेला। ताई आपन पसंदीदा चॉकलेट मिलला के बाद खुश हो जाले और अपना कविता से यक्षिनी के जेल के बात करेले, जवन की दोनों में से केहू के समझ में नइखे आवत। अब आगे बढ़ल जाव ताई के बाद साकेत आ सुबोध खातिर एगो बेवजह पहेली बन गईल रहे। दोनों जाना बहुत देर तक माथा खरोचत बैठल रहले, लेकिन एकर कवनो मतलब ना निकाल पवले। रात भी धीरे धीरे बुझे लागल रहे। तब ताई साकेत से कहलस, काहे ना ऊपर जाओ। लेकिन ताई रउआ खुल के कुछ नहीं की बवले, हम ऐसन काहे ऊपर जाई। के जाने केहू हमरा के उहाँ ले जाई कि ना। साकेत एगो मासूम चेहरा बना के ताई से कहलस। एही से सुबोध बीच में गोड़ थूंस के हफ के बोलल, ताई अच्छा ताई कालचक्र के ताकत के बारे में बताई कृपया। दुनिया के सबसे बढ़िया ताई के कृपा करी। ताई ओकर बात सुन के कुछ देर तक ओकरा और देखत रहली अवुरी फेर कहली, लड़की लोग अपना बढ़ावे खाती हमरा लगे आवत रहली। प्रैक्टिकल में अंक मिलल बा आ पहिले खाली यही तरह के मास्क पहनत रहले। यही से हम बात सीमा में समझ गईनी। अब ताई मुड़ के साकेत के ओर देखत प्यार से कहे लागल, ई हमार हीरा हा, यहाँ चॉकलेट ले आई। यही से हम तोहरा के बतावत बानी। ताई तू हमार दिल तूर देले बाड़ू कट्टी। सुबोध नाटक करत कहलस। ताई भी मूड में दू आना दू काट देहलस। सुबोध के अपनावल चाल ताई पर फेल हो गई। सुबोध भी फेर चुपचाप बैठ गईले। वहाँ ऊपर जा कलचक्र मिल जाए, लेकिन आप लोग बिना साड़ी ब्लाउज पहनले द्वार के भीतर नहीं खी जा सकत। वहाँ वो लोग पासवर्ड भी मांगेला। ताई मध्यम आवाज में कहलस। पासवर्ड? दोनों लोग एक सुर में चौंक के कहलस। हाँ, ताई कहलस। तब पासवर्ड बताव ताई। साकेत एगो निहोरा करत कहलस। ताई कहलस, ठीक बा, लेकिन पहले रउआ आई अनपढ़ साड़ी पहने के चाही। सुनंदा आ पपोरी भी सुतल बाड़े, बस पासवर्ड बताव। सुबोध जिद्द से कहलस। उनकर पूरा बयान सुनला के बाद ताई अपना बगल के लाठी पर हाथ हिला के कहलस, तू बेवकूफ, ई एक बेर के पासवर्ड हा, कुछ समझ गई। तब ताई हिलत दुलत उठली अवुरी अपना कमरा में एगो पुरान धूल धूसरित अलमारी खोल ली। अवुरी कहली की ओकरा से जवन मन करे उ पहिरली। अवुरी हाँ, भीतर के सामान में कवनो कमी ना होखे के चाही। सब बराबर होखला के नाते सिर्फ आप ही सक्षम होखब भीतर जाए खातिर। भीतर के मान? सुबोध पूछले। तोहार अम्मा के चड्डी आ बनियान उड़ावे खातिर। अरे समझ में आ गईल, ब्रा पैंटी। सुबोध आपन कंधा झटले। एकरा बाद दोनों लोग पूरा महिला के उठल। ताई चिढ़ से कहलस, लेकिन भाई आपन ना निकलल। साकेत सुबोध के ब्लाउज के ओर इशारा करत कहलस, चुप रह झोपड़ी। सुबोध चिल्ला के कहले। एकरा बाद दोनों जाना ताई के पास वन टाइम पासवर्ड मांगे आ गईले। ताई इहे बतवले, तू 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 तारा ऊपर चड्डी नादा नादा,
ई एक बेर के पासवर्ड ह तबे वैज्ञानिक अपना मन के इस्तेमाल करके बोल ले। वो कहले की लेकिन यदि कवनो कारण से काम ना भइल, चाहे जल्दी कवनो चीज छूट गई तका एकरा से हमनी के फेर से एकरा के एक्सेस करे के मौका मिली। चाहे कवनो अवूरी पासवर्ड कहे के होई। ई त बहुत बढ़िया सवाल बा। ताई तारीफ के आवाज में सुबोध के ओर देखत कहली। फिर ताई आगे कहली, अगर ई काम ना चली त दूसरो बा त इहे इस्तेमाल करी। लेकिन एकरा में एगो समस्या बा, अगर रउवा दूसरा पासवर्ड एक्सेस कर देब त वहाँ कुछ मत कहब ना त फिर से कहते ही बात अपने आप होखे लागी। का रउवा समझ में आ गई? सुबोध कहले। जी ताई समझ गई, अब बस आपन पासवर्ड दे। ठीक बा। पासवर्ड है दादा ढोल बजाएं और नाचे मुंडे दी दादी, ताई कहलस। जब दोनों जाना पासवर्ड लेके निकले लगले त ताई दोनों जाना से दुलार से कहली, काला फेरू चॉकलेट लेके आजा। ताई के बात रहे इतना प्यार करे वाला डॉट की। ओ लोग के देखत प्यार से कहलस, हाँ ताई के जरूर ले आईब। एकरा बाद ताई सुत गईल आ दोनों जाना अपना कमरा के दरवाजा बंद करके बाहर निकल गईले। महिला के कपड़ा पहनले साकेत अवूरी सुबोध अब जल्दी से जल्दी शीर्ष पर पहुँचे के चाहत रहले। वो धीरे धीरे सीढ़ी पर कदम रखे लगले आ कई गो सीढ़ी पार करके ऊपर के मंजिल पर आ गईले। ऊपर में स्वनिर्मित सन्नाटा रहे। लागत रहे जैसे कवनो दूसरा दुनिया के शॉर्टकट बाकिर सुबोध आ साकेत के का परवाह रहे कि अधूरा ज्ञान के साथे बढ़ होखे में बाद में एगो बढ़न संकट ओह लोग के इंतजार करी। दोनों जने आज सुख के सातवां गगन पर रहे। बाकिर अनुभव के ई परिभाषा ह कि उ कबो कवनो शॉर्टकट के वकालत ना करे। आज भी कुछ ऐसने होखे वाला रहे। यक्षिणी अलग अलग धर्म के मिश्रित सच्चा ऊर्जा से जेल में बंद हो गई रहले। बाकिर आजू सुबोध आ साकेत जैसन दू गो अनजान लइका ओ केंद्र का और हाथ बढ़ा दिले। भाई हम ऊपर आ गईल बानी, छत पर चम्मा चम्मा कईले बानी, अब भीतर भी चली। मेंटल सुबोध से कहलस। सुबोध उनका के सुनला के बाद बड़ा गंभीरता से कहले, एक बात पर ध्यान गए साकेत का भाई। साकेत कहलस, इहे बा यार, जब से हम ऊपर आईनी अचानक करिया बादल जमा होखे लागत बा कि आज भारी बरखा होखे वाला बा। भाई अपना खेत में कवन गेहूं बोइले बाड़ू की इतना सोचत बाड़ू। मेटल के कहनाम बा। सुबोध कहले, ई कवनो नया बात नहीं खे। बाकिर एह मौन रात में कुछ बा। साकेत के बतावत कहले, भाई तका आजा सनम, मधुर चांदनी में हम तुम गाव। देख ई पैंटी में खुजली हो रहल बा, ओकरा से पहले खरोंच के फाड़े के चाहिए। आजा ई स्कैन करवला के बाद पासवर्ड भीतर से बोले के पड़ेला। साकेत कहले, तू भी बहुत खुजली बाहा। हा अब भाई हमहू तोहार दोस्त बानी जैसे हम बानी। सुबोध बहुत चिढ़ के कहलस। मेंटल चलत सुबोध से कहलस। दोनों जाना एगो बहुत बड़ कमरा में पहुंच गईले, जवना के भीतर एगो बहुत छोट दरवाजा रहे। अतना छोट द्वार रहे कि ओकरा में खड़ा होके घुसल संभव ना रहे। जाए से चुतिया कट गई। मिस्टर दीवान डिप्लोमा वाला इंजीनियर निकले। बहन चोद बनत रहे त कम से कम वो लोग बाहर निकले खातिर दरवाजा त बनवा लेती। साकेता सुबोध एके आवाज में एक संगे कहले। एही से आवाज उठल, कृपया अभद्र भाषा के प्रयोग मत करी, ना त ठीक यहाँ अब सजा मिल जाए। ए अस्वीकरण के बाद एक बेर फेरू उहे आवाज सुनाई देलस, लेकिन अब की बेर आवाज के सुर बहुत कोमल अवूरी विनम्र रहे।
कृपया पासवर्ड बोल ली। अनजान आवाज कहलस, यार का रहे। हमरा हिफ्दा में मोर नाच गई। नाई नाई ये नईखे था। सुबोध आपन माथा खरोचत कहले। ओहा हमरा त याद आ गई। दादा ढोल बजाइए और नाचे मुंडे दी दादी। रउआ एक बेर के पासवर्ड लाइन 2 चुनले बानी। ऐसे आगे कवनो मौखिक बकबक के इस्तेमाल मत करी। ई जानलेवा हो सकता। हजाई के घुटन, अनजान आवाज कहलस। एकरा बाद 2 बेर तिरर तिरर के आवाज आयल आ फेर चुन के आवाज से उ बंद दरवाजा अपने आप खुल गई। द्वार से झुक के सुबोध भीतर देखलस त सुरंग निहन रास्ता रहे। दोस्त मर गईल बाड़े, अब एकरा भीतर कैसे जइहे? सुबोध उदास आवाज में कहलस। भाई इतना काहे सोचत बाड़ू? जवन छाती के जगह हा, जवन तोहरा हिल्ला में दिक्कत होई, साकेत कहले। सुबोध कहले कि का कहे के बा, खुल के बोले। छाती के जगह ठीक नईखे, अवुरी जगह नईखे। बचपन में दादाजी के साथे खूब नाचले बानी। अरे अच्छा बा, लेकिन तोहार लिंग के का भइल? सुबोध कहले। ई सुन के मेंटल आपन आंत टटोले लागल। ठीक बा। अरे तोहार लिंग, तू उहे बोलत रहलू जवन हम कहत रहनी। उ दांत चियारत कहले। मेंटल कहले। सुबोध खिसिया के कहलस, अरे भाई हम त बस लेडीज ड्रेस में भीतर महसूस करत रहनी, एही से हम कहनी। भाई जानत बाड़ू, हमार दादा हमेशा हमरा से यह बात कहत रहले कर। ई सब सुन के सुबोध कहले गहिरा भावुक हो गईल। काहे कि उ चाहत रहले तबो मेंटल के गाली ना दे पवले, काहे कि उ नियम आ शर्त से बांधल रहले। बहुत सोचला का बाद आखिरकार सुबोध के मेंटल के बारे में बतावल गईल। चाल बढ़िया से काम कैलसी। अब दोनों जने ओ सुरंग जैसन घुसे चल गईले, सांप नियर लहरात रास्ता। बहुत देर बाद एगो द्वार के भीतर रास्ता रुक गई। ओ द्वार के बहरी बड़बड़ अक्षर में लिखल रहे। तंत्र घंट दोनों खड़ा होके कपड़ा के धूल साफ करके ओ द्वार के भीतर हाथ बढ़ले। जैसे ही हम ओ लोग के भीतर कदम रखनी त तेज बरखा होखे लागल आ बिजली जोर से गरजे लागल। भीतर एगो रोशनी चमकल जवन दोनों के कवनो अनजान जगह पर ले गई। खुला मैदान में 12 गो कोशिका बनल रहे आ हर कोठरी में एगो इंसान के खोपड़ी राखल रहे। सुबोध साकेत के इशारे से खड़ा होके के इशारा कैले। जब सुबोध जल्दी से आपन आंख इधर उधर दौड़वले त देखले कि ओकरा पर एगो वाद्ययंत्र लिखल बा। तंत्र घंटी के मशीन बा। अभी हमार ससुर के बात हा। सुबोध माथा के खरोंच के आखिर में बिना कवनो निष्कर्ष पर पहुंचले ओकरा के हल्का से छू लेला। तब जाके आवाज आवत, कृपया घंटा के दर तय करी। दोनों जाना के कुछो समझ में नईखे आवत। उहे आवाज फेरू से होला, कृपया घंटा के फीस तय कर ली। तीसरा बेर आवाज सुने से पहले साकेत इतना देर खड़ा रहला से ऊब गईल रहे त उ अपना जगह से तनी हट के एगो बक्सा में रखल खोपड़ी के छू लेहलस। एगो तेज रोशनी लौकल होला आ उ तंत्र घंटी के साथे दुनु के एगो सुनसान रेगिस्तान में शिफ्ट कर देला। वहाँ एगो सूखल अमरूद के पेड़ रहे। आ ओकरा बगल में एगो हरियर अमरूद के पेड़ भी रहे। जवना पर कई गो अमरूद लोड रहे। शायद ही एगो बेआबाद दाह संस्कार के मैदान रहे, जवन रात के घटाटोप अन्हार में चरम पर रहे। कवनो दूरी पर 3 गो छोट छोट घड़ा लटकल रहे। आ ओ घड़ा से कुछ दूरी पर जमीन से 4 फीट ऊंचाई पर एगो मटका बांध से सहारा रहे। एक सीमा रेखा घड़ा आ बर्तन के चारों ओर सफेद पाउडर से बनावल जात रहे।
एकरा भीतर एगो बच्चा के खोपड़ी आ ओकरा से कुछ दूरी पर दुगो वयस्क खोपड़ी रखल जात रहे। बढ़ के खोपड़ी में एगो खोपड़ी पर नींबू अवूरी सुपारी के पत्ता लगावल जात रहे। एक अवूरी वयस्क के लाल रंग रहे, खोपड़ी पर सिंदूर के जोड़ी। कुछ दूर पास में आग जरत रहे। जहां एगो कुकुर आराम से बैठल रहे। लेकिन ये सौभाग्य के बात रहे कि जब वहाँ ट्रंक सब कुछ रहे, फिर इंसान काहे ना रहे। साकेत के भंडाफोड़ हो गईल बा। घंटी के आड़ के नीचे तंत्र चुप हो गई। तब तक सुबोध अमरूद तोड़ के ले अइले। अमरूद विशाल आ स्वादिष्ट रहे। कुछ देर बाद कदम के आवाज सुनाई पड़ल। केहू लालटेन लेके घड़ान के लगे आवत रहे। वो आपन बात कहत रहले। आज कुछो हो सकत रहे। आज के तेल अलग बा। लालटेन के एक जगह रखले। आ विधिवत पूजा करे लगले। सूट बूट 3 बूट, काल की कपल की, मधोश तू बेताल की, भैंसिया भोपाल की, जर्दा गोपाल की, लूट लूट चल जा मुठ मुठ। सब कुछ घूंट घूंट पी के जिंदगी के झूठ बना दी। शवदाह गृह के कलश, अनजान के मौत, उठ के चूसत चल जा। आगे बढ़ी मुट्ठी मुट्ठी। लगभग 1 घंटा तक दिमाग से टकरा के भी उनकर इच्छा पूरा ना हो पावल। वो आपन मन के बात कहले। आज ससुर ठीक बाड़े ना। जब कुछ ना भइल त उ कुकुर भी कुछ देर बाद पेशाब करके चल गई। ओकरा बाद ओह सफेद घेरा से लइका के खोपड़ी आ बड़का के खोपड़ी निकाल के खाली ओ मेहरारू के खोपड़ी छोड़ देहलन, जवना पर लाल जोड़ी आ बिंदी सिंदूर राखल रहे। एकरा के राखल जा। वो अपना कोट के जेब से इत्र के बोतल निकाल के महिला के खोपड़ी पर डाल देले। थोड़े देर में देसी थर्रा महुआ के साथे तोड़ी के बोतल निकाल के आधा बोतल पी के आधा बोतल खोपड़ी के चढ़वले। विधिवत पूजा कैला के बाद अब सुरूर में डूब के उ जोर से यक्षिणी के आह्वान करे लगले आ मंत्रोच्चार करे लगले। 100 बीमार अनार, बलमा आई कर्जा चुकावे खातिर, मादक देह के हवा, आज एह तरफ से मिले आई, फेर से दुनिया रचले। यक्ष तोहरा सुंदरता के कहता। जोहर पहुंचल यक्षिणी यक्षिणी, जोहर पहुंचल यक्षिणी यक्षिणी। बहुत देर तक ऐसन बोलला के बाद वो शांत रह के आंख बंद करके ध्यान करत बैठ गईले। साकेत आ सुबोध बहुत देर तक बैठ के उनका के देखत रहले। तब साकेत कहले, भाई एक बात जानत बाड़ू? कवन? तोहार दादाजी। सबोध उनका कान पर आपन माथा रख के कहलस। ना, हमार दादी। जानत बाड़ू, जब वो जिंदा रहली त हमेशा यह कहत रहली, अगर रउआ केहू के खुश कर सकेनी त कबो पीछे मत हटा। अवूरी हम अब यह करे वाला बानी। मेंटल कहले। बड़का अमरूद के सेट में ब्लाउज के भीतर ब्रा लगा के सुबोध के ओर दुगो अमरूद बढ़ा देहलस। साकेत कहलस, भाई तू भी ए बड़का पहन के ओ मेडिटेटिव आदमी के सामने बहुत सेक्सी होके चल जाके जाने। ओकरा के यक्षिणी के गलती से ओ खुशी खुशी अपना के घरे ले जा सकेली। अवूरी हमनी के कवनो रास्ता मिल सकता। ए तरह से एह तंत्र घंटी मशीन के अफेयर में रौरा यहाँ भूख प्यास से मर जाए। सुबोध के उनकर बात सही लागल, लेकिन बहुत सोचला के बाद वो एक बात बोले। मित्र, हमनी के दुगो बा अवूरी उ एगो यक्षिणी साबित करतारे। ऐसन स्थिति में यदि उनका शक बाकी हमनी के कवनो दिव्य यक्षिणी ना बालोक साधारण इंसान है, तो फिर भाई बोल देंगे कि बाई 1 मिल 1 फ्री ऑफर रहा है। नहीं तो तू दियो दियो है, मैं तेरी मम्मी हूँ कि साथ करते हैं। साकेत मुस्कुरा के कहलस। सिस्टर फकर के बा आप फिर उ परेशान हो गईलन। उ खुद के हत्या कर देले। ओकरा लगे कंडोम तक ना हुई। अतने ना
ऐसन हालत में रउआ आपन 377 भी ओकरा पर ना लगा पाई। भाई 377 का होला मानसिक कहलस, अप्राकृतिक काम सुबोध कहलस। भाई रउआ हर बेर बहुत ज्यादा सोचेनी। मेंटल कहले, ठीक बा जाए के तैयार हो गई। देख अब अगर यहाँ से निकले के बाद रिस्क लेबे के पड़ी ही कहत सुबोध भी अपना छाती में बड़का अमरूद भर देहलस। अटक गईल आ तनी खींच के सुधारल गईल आ पायल ओ आदमी के जीवन में हिलल शुरू हो गईल। डॉट ओ अभी भी ध्यान में रहे। मेंटल नजदीक पहुंच के कहलस, डार्लिंग देख दूरी गायब हो गईल बा। आवाज सुनते आँख खोले लेकिन दुबो यक्षिणी के एक संगे देख के वो समझना पवलस की का कहे के बाद तब सुबोध जे यक्षिणी बनले कहले, कह कि तोहार इच्छा का बा। अभिलाषा तेल खरीदे गईल रहली। आपके आवाज के का भइल बा अवुरी ए त्वरित यक्षिणी साधना किताब में बनल तस्वीर के मुताबिक तू बहुत छोट बाड़ू, अब हमरा कैसे मजा आयु आदमी कहलस। उनकर बात सुनला के बाद मेंटल चौंक गईले कि अब का हुई। लेकिन तब जाके सुबोध मामला के संभालत कहले, अभी इतना चीज हमनी के चढ़ा देले बाड़ू त मजा लेला के बाद आज हमनी के आवाज तनी गिर गई। लेकिन एक पल खातिर भी मत सोची, कुछ दिन में पीछे खड़ा हो जाई। अब चली दूर हो जाई। ए सुबोध के बाद वो यक्षिणी साधना के पुस्तिका साकेत के थमा देहलस। ई डबल डी साइज के साकेत बहुत कम आवाज में सुबोध के कान में कहलस। सुबोध फेरू से आदमी से कहलस, दोष तोहार बा, जब इतना बड़ चाहत रहे त तू कर लेती। एकर आह्वान कैले बानन। तस्वीर में हमार रिश्तेदार कंकवती जी है। तू तब बेवकूफ हो। माई के कसम हम ही एक मंगले रहने। यह हम चाहत बानी ओ निहोरा करे लगले। तस्वीर में हमार रिश्तेदार कनकवाती जी हवे। तू बेवकूफ हो। माई के कसम खैले रहनी कि हम ही एक मांगले बानी। हमरा ही चाही को निहोरा करे लगले। देख हमनी के मिलत बानी, जा लेबे के बाद त ना त चल जा। सुबोध कुटिल होके कहले। कुछ देर सोचला के बाद वो कहले, ठीक बा। आ फिर अपना बैग में कुछ खोजे लगले। उनका ओहो मिल गई। ई कहा? साकेत पूछ ले। यक्षिणी जी जे करिया करेत सांप की केंचली है जी। वो बहुत आदर से कहले, ऐसन काहे बाकिर? अब की बेर सुबोध पूछ ले। घर्षण कम करे खातिर वो कहले, तभी कपड़ा उतार ली। तोहार मादक देह देख के हम बहुत उत्साहित बाने। हमरा के यौन सुख दी। सैफ भोग सुख। सुबोध आ साकेत फाटल आंख से उनका और देखत कहले। तब तक वो लोग के नजदीक आके आपन छाती दबावे लगले। जैसे ही उनका नजदीक आके साकेत उनका दाढ़ी में लुकायल चेहरा देखले औरी मूछ डॉट देख के कहलस, भैया कुटी में वाला लंगड़ा बा।